रोजाराचे कोंतातान घेवन वडील आमचे खूंय रोजार कोरी येगोर्जेची गांठी वाजतोकूर बावार्थान कोत्ताले आय मोरी ह्या तेंपार सगळें स्मुदार जालां नोदोर मारून तूं पळयत तोरी तेच कोत्ताना आतांचे भुरगे म्हणोंक नोकोत नोमान मोरी आय मोरी जावचे आदी सगळे घरा येताले ल्हान जावं वडिलांक रेस्पेद मानूय दिताले जेवणाचो वेळ तो जातकूच खंय सांगातान बसोन ते जेवताले तेच पासोत आदले गोराबे सोदां सुखी आमकां दिसताले बावार्थ आमच्या त्या वडिलांचो केन्नाच कोणाकूच जावचो नासूर खरेंच म्हाका जेजू खुर्सार पळयतो खरेंच आमकां तो सुट्टालो जोर निमण्या सुकराराक तूं पेजेव म्हूण आतांच्या भुरग्यांक तूं सांगशी तर हॉटेलांनी बिरयानी खाता धाकटो 12 वर्सांचो पोर खुमसार जायी दूख तें दवरून आमच्या काळजान जेजूचें नांव तोंडार घेवन कुमयां घेताले बावार्थान मिसोताना आतांचे भुरगे खबरो मारतात येगोर्जे बायल्यान तेवूय येवन कुमयां घेतात कुमयां जाल्ल्या पोरी फोकान भुरगेपणार मीस तें चलताना वडील आसलेले दोळो दवरून येगोर्जेन आमी उलयत तर पळयताले दोळे व्हडले करून आतां येगोर्जे बायल्यान बसता त्या भुरग्यांक पळयिश्टा विचारून म्हणटात मीस आयकोंक बेजार येता टायमपास कोत्तात खबरो मारून आयताराक देवाक बेट्टा येगोर्जेन वचोन मीस जाताना कित्याक आसता येगोर्जे बायल्यान बसोन एकूच वर तूं देवाक भेटून येगोर्जेन राव मिसार दवरून मोन दाखय येगोर्जेन वेताय म्हूण फकत देवाच्याच मोगाक लागोन